हमर सरकार बनाब तो दीदी मन के योजना लानब। उमन के जैसे असम में 1250 रुपया के घोषणा कर रहे हैं, 3 साल से हुआ सरकार चलत है और 3 साल से एको महीना बिना ब्रेक के ई वाला योजना के तहत असम कर दीदी मन के लाभ मिले लागल है। वह नियर छत्तीसगढ़ में, मध्य प्रदेश में, राजस्थान में, अब एखन उड़ीसा में 2 महीना पहले सरकार बनलक, 3 महीना होवत है। 3 महीना में दू किस्त उड़ीसा में सुभद्रा योजना के नाम से दे देवल गेलक। सबसे बड़ के बात तो झारखंड। झारखंड जब हमार बाप दादा मने मांगत रहे नहीं मुरुक झगड़ा, मुरुक लड़ाई, मुरुक बंदी, मुरुक आंदोलन, लेकिन झारखंड हम इनके मिलत नहीं रहे। और ई क्षेत्र से हमार पूर्वज मने कांग्रेस पार्टी के वोट देत रहे और कांग्रेस पार्टी के दिल्ली में सरकार बनत रहे और दिल्ली में जेकर सरकार रहेला, उकरे पावर रहेला झारखंड देना है कि नहीं देना है। तो जेके हमरे वोट देत रही हमर बाप दादा मने, उकरे सरकार दिल्ली में बनत रहे और उकरे से झारखंड मांगत रहे, लेकिन वो झारखंड नहीं देत रहे। एक बेर संजोग से अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री बन गेला, भारतीय जनता पार्टी और कमल फूल छाप कर दिल्ली में सरकार बन गेला। जब सरकार नहीं बन रहे तो वो झारखंड यहाँ आए रहे रांची बटे और जनता मन के यह कही रहे कि अगर हम प्रधानमंत्री बनली, हमार अगर सरकार बनलक, तो हम झारखंड बनाए के देवब। संजोग से सरकार उनकर बन गेलक, वो प्रधानमंत्री बन गेलै और सबसे पहले झारखंड बनाए के दे दिले। तो ऐसन वादा भारतीय जनता पार्टी कर रहेला। हिया आदिवासी समाज रहे ना कि नहीं रहे ना? इठिना है कि नहीं? जरा एक बार बताऊ तो हाथ उठाए के, एक बार हाथ उठा के बताओ। देखो, एगो हमर कर मांग का है हिया कर आदिवासी समाज के, सरना कोड और सरना कॉलम होना चाहिए कि नहीं होना चाहिए? होना चाहिए ना? आप लोग पेपर में पढ़े आजकल 3-4 दिन से, भारतीय जनता पार्टी के जो नेता हैं, जो इस झारखंड में चुनाव प्रभारी बन के आए हैं, शिवराज सिंह चौहान, जो चार बार मुख्यमंत्री थे मध्य प्रदेश में और अभी भारत सरकार के कृषि मंत्री हैं, और दूसरे नेता जो यहाँ पे आए हैं चुनाव में सह प्रभारी बन के, हेमंता विश्वा शर्मा जी, ये असम के मुख्यमंत्री हैं। कल इनका 2 बजे महादानी मैदान में सम्मेलन है। कल 2 बजे हेमंत विश्व शर्मा जी 2 बजे बेड़ो के महादानी मैदान में आने वाले हैं। रौरिन सबके न्योता है, जाब नहीं। वो हुआ ये बात के जरूर कह मैं कि कोड भारतीय जनता पार्टी के सरकार झारखंड में बनते के साथ हिया से अनुशंसा करके मोदी के भेज देवल जाए और हुआ से सरना कोड लागू कर देवल जाए। ये बात ताली बजाए वाला है। काइल महादानी मैदान में ये बात के वो जरूर कहबे। सगरो कही चलत है, झारखंड में जितना वो घूमत है नहीं, ये बात के कही चलत है। यहाँ तक नहीं बात पहुंच रहे से ले हम ये बात के बताए देली। अब सरना कोड जब हो जाए तो सरना समाज के, आदिवासी समाज के एक अलग पहचान मिल जाई और उकर उन्नति वास्ते जब अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री पहली बार बन रहे नहीं, तो आदिवासी समाज जरूर झारखंड मांगलक, जरूर सरना कोड मांगत है, लेकिन आदिवासी समाज एगो बात के कहियो नहीं मांग रहे कि हमर समाज के उत्थान करे वास्ते अलग से भी कोई इंतजाम कीजिए। लेकिन अटल बिहारी वाजपेयी के लागलक कि ये जहाँ जो आदिवासी समाज रहता है मेरे देश में, इस समाज को कुछ अलग से देना चाहिए ताकि ये भी बराबरी पे आ जाए या थोड़ा ऊपर उठ जाए। तो आदिवासी समाज वास्ते एक ठो आदिवासी कल्याण मंत्री बनालक, आदिवासी कल्याण मंत्रिमंडल बनालक और उकर पहला जो मंत्री बनालक, उ झारखंडे कर बेटा रहे, जुएल उरांव, जेकर बाप दादा राउरकेला में नौकरी करे जाए के हुए बैस गेले रहे। उ सांसद हुआ से रहे बनल। वहे झारखंड के बेटा जुएल उरांव के आदिवासी समाज के कल्याण वास्ते पहला मंत्री बनाए के झारखंड के बेटा के दिले रहे। और जब उनके मंत्री बनाले तो उनके का बजट दिले? 25,000 करोड़ रुपया। 25,000 करोड़ रुपया में तो आदिवासी समाज के उत्थान ले काम करे शुरू कर। लेकिन संजोग से इतना होते होते अटल बिहारी वाजपेयी के 5 साल पूर गेलक और दोबारे जब चुनाव होलक। तो हम इनकर किस्मत फाटल, नहीं चुने पारलियो के। और सोनिया गांधी के रिमोट से, बटन से चले वाला सरकार, मनमोहन सिंह 10 साल वास्ते इस देश के प्रधानमंत्री बन गए, कांग्रेस पार्टी के सरकार बन गया। अब 10 साल में ही का करना है जे 25,000 रुपया के प्रावधान अटल बिहारी वाजपेयी आदिवासी समाज ले कर रहे, ई 25,000 करोड़ रुपया के ई, चूंकि ईसाई समाज भी आदिवासी एकर गिनती में आवेला, तो आदिवासी के नाम पे ईसाई समाज के उत्थान में लगाए के शुरू कर देलक। और बाकी जे आदिवासी समाज ई देश में रहे, से के काना हिस्सा देवे लागलक। तो ई बात तो तकलीफ पे रहे। सबका साथ, सबका विकास भारतीय जनता पार्टी और नरेंद्र मोदी कहे ना, ऊ मने सबका साथ और केकरो केकरो विकास वाला चक्कर चलात रहे। 10 साल तक तो इसने चला लें और 25,000 करोड़ में एको अठन्नी बढ़ालक भी नहीं, घटाबो नहीं करलक। ये बात ले तारीफ के बात है, लेकिन बढ़ालक भी नहीं। लेकिन 10 साल में किस्मत बदललक और 10 साल के बाद मनमोहन सिंह गद्दी से उतरल है और नरेंद्र मोदी गद्दी में फिर से बैठ गए। गद्दी में बैठते के साथ नरेंद्र मोदी का करना है, जे 25,000 करोड़ रुपया अटल बिहारी वाजपेयी जे प्रावधान दे रहे नी, उके 4.5 गुना बगरा करके 25,000 करोड़ के डायरेक्ट 128,000 करोड़ रुपया कर दिले। और ऊ दूरा जे के मनमोहन सिंह फोड़ दे रहे, एक दने जाए वाला, ऊ दूरा के बंद कर दिले। इहो बंद हो गेल, कोई बात नहीं, इहे बंद के हमरे।